ये तोला जाड़ नहीं लागत जी? मोला कैसे जाड़ लागत हे? त संगवारी हो, मैं चाउर लेके आ गए हूँ। त संगवारी हो, खाना मोर हो गिस। आज रोशनी कहाँ जाबो कहत हे? हाँ संगवारी हो, तनिया के तोड़े जी, फेर वो ह नी टूट जी। कैसे करथस रे? तो नहीं है। तो संगवारी, पहले हम सरायपाली पहुंच चुके हैं। तो संगवारी, फाइनली मैं नोबी घर पहुंच चुके हूँ। यहाँ भाई अरुण भाई। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। ठंड के समय हो गे संगवारी हो, ठंड ऋतु आ गे। अब बहुत ज्यादा ठंडा करत संगवारी। जस्ट सो के उठे, मुँह ला धोए हूँ जस्ट, और देख सकत फिर से लगा ले हूँ। सुते के जहाँ नहीं पहने हूँ, लेकिन अभी उठे हूँ ना, दादा रे ठंडा, काबर सीट छानी है त ठंडा के पता नहीं मिलत है। अब बाहर में अतकी ज्यादा ठंडा झन पूछ संगवारी हो, बहुत ज्यादा ठंडा करत जी। देख सकत हा रोशनी बाहर गे हे, वो काय करत। त संगवारी हो देख सकत हा रोशनी बिसु बिसु काय करत हे। चल गुड मॉर्निंग बोल दे मन ला। गुड मॉर्निंग संगवारी हो, मैं अभी झाड़ू लगात हूँ, सब खोलवा सब। ये तोला जाड़ नहीं लागत जी? मोला कैसे जाड़ लागत हे? तो जड़कोड़हा, हम बिहनचे के उठेन, त हमला जाड़ नहीं लागत। ए, ये जाड़ नहीं लागत संगवारी हो। स्वेटर नहीं लेते मोर बा। तोर बा? हाँ हो। तोर स्वेटर ला ओ खातू गड्ढा में फेंक दी तो मैं काय करा? हाँ, तो जुन्ना हो गे रिहिस ना। जुन्ना हो गे रिहिस ना। चल, चल, झाड़ू लगा। ऐसे कैसे झाड़ू लगा आता? इधर अभी खोल ले, झाड़ू करिस संगवारी, संगवारी हो। शायद लइका मन के सुबह पढ़ी है, काय तो सुबह ले जात है, अभी गिस एक दर अभी लइका मन ह। हो, बहुत ज्यादा ठंडा है संगवारी हो, बहुत ज्यादा बढ़ गिस ने एकदम। तो संगवारी, जैसे हमर गाड़ी निकाले हैं सुबह सुबह ला, मैं कहीं जाए के अचानक से प्लानिंग हो गई। 2 महीने के मतलब चावल नहीं मिले है, तो मैं जाता सोसाइटी, मोर मामा ठी जो सेलमैन चावल देथे ते हा, तो बुलात हे कल के, कहे रहिसे कि आबे भांचा के सुबह ला, त जात हों मैं हा, 2 महीना के पाए नहीं हो। दादा रे ठंडा संगवारी हो, गाड़ी चलाए ल बहुत ज्यादा ठंडा करत हे। हाँ, शरीर कुकर जात हे, का बताओ यार। तो संगवारी हो, मैं चावल लेके आ गए हूँ और वहाँ पहुँचे हूँ मेरे मामा का, तो सेलमैन तो वहाँ के घर नहीं बताए। अब का को घर ला बताना अच्छा बात नहीं है। अगर सोसाइटी में दे रहती तो मैं बता देते, लेकिन और लेवई है, लेट हो गई सर, लेवई है अभी। तो घर में ओकर घर के चावल ला ही दी थी, मोर बाँचे दी था, ओकर मैं नहीं बताऊँ, मैं वहाँ गए और सीधा तौला के देना नहीं। और अभी जस्ट मैं घर पहुँच, घर जा, तो चलो चलता। तो संगवारी, फाइनली मैं घर आ गया, चावल ला घर कर दे बाइक। और ठंडा बहुत ज्यादा लगा संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मैं खा भेड़ के काफ़ी समय हो गया, मुखाई दतन करे हूँ, ओतका टाइम ला नहीं कर रहे हैं। रोशनी खा डारिस हे मोर ला पहले से, मैं एती तेती किंदरत रहे हूँ जाड़ में, तो नहीं खाए रहे हूँ। तभी देख सकत हो बाहर में निकल गए हूँ, अतकी ज्यादा ठंडा बढ़ गई है ना, तब घर में नहीं मस्त शरीर से फुर्ती लागत है। त संगवारी हो, खाना मोर हो गिस। आज रोशनी कहाँ जाबो कहत हे? त संगवारी हो, हमन लकड़ी टोरे जाबो। लकड़ी सिरा गे हमन के रांधे बर। त हमन लकड़ी टोरे जाबो। लकड़ी सिरा गे? हाँ। अते कन लकड़ी हे ते काय? हाँ, त बड़े बड़े चूल्हा में नहीं बने ते कल। अब फोड़ाई नहीं लकड़ी, फोड़े कथा छोटे चूल्हा हे, आगी बारथन त नहीं फोड़ाई ते कल हमन छोटे छोटे टोरे जाबो। कतक मेहनत करिहा संगवारी हो, कमा कमा के थक जाबे इहाँ। मेहनत करे ते खाए बर पहा। हाँ, सही बात है। त संगवारी, खाना पीना तो हो गे हे, अब हमन जाथन लकड़ी ले बर। और रोशनी जग काय बांधत हे, आप मन ला दिखात हूँ मैं। यहाँ पर देख सकत है, ये दे, काय बांधत है जी? बताना। लकड़ी बांधत हूँ। ये दे, लकड़ी टोरे बर ढंग से नहीं बना संगवारी हो, घरेलू जुगाड़ है ना? हाँ, तो ये दे बांध के सखी तहन जाबो। ओहिंग जाबो खेत खार अंग। देखो मोर जहुरिया कैसे जात हे ना, आगू आगू ढंग से नहीं धर के। हमें जात हन पीछू पीछू। आ धान मन सब पाक गए संगवारी हो, हमारी इलाका के देख सकत हे दे। कोई कोई मन ना अपन अपन धान मन ला लुआत हे हार्वेस्टर में। इमे कल टोरबो। संगवारी पहुंच गेन जे लकड़ी टोरबो ते जगह, देख सकत हे एक ठो रुख, गोहरा रुख। इमे एक लकड़ी ला सिराबो, सूखा सूखा लकड़ी ला, वो दे, वो दे डंगनी कैसे करा, देखो दे। तीर, तीर तनियाक तीर। ए, बड़े जान लकड़ी हे जी, आहा दे। तीर, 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 तीर। झिक, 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 ताकत लगा। नी टूटिस में जा। लगा, ताकत लगा। ताकत नहीं। नहीं, ताकत नहीं, मोला जाए लागे। हाय संगवारी हो, तनिया के तोड़े जी, फेर वो ह नी टूट जी, दूसरा हाथ टूट गई ये। ऐसे कर ये। लकड़ी टूटिस हे रे। एक रन ना के हो जाही। संगवारी टोर दे रहे लकड़ी जी, बने चकन लकड़ी हे, कहा दरी। कहाँ के? दू चार ठा मिलिस, दतका मतका, लेकिन एक जुआर के साग भात हो जाही, चूर जाही। नहीं देखा थे लकड़ी ये दे, ये दे, ये दे लकड़ी किड़ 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 के चार पाँच ठा। अउ दे गौटिन अभी टोरते छिन देखत हे, झिकत हे, झिक झिक। हो जात हस? खोज, खोज, खोज। चल, चल, बिन भइगे। त तैं तो लेगबे सब ल, मैं का डांग ला लेगिहां। कइसे करथस रे? बेटा तो नहीं है। त मोरे जग के लकड़ी लेगबे तेहा। हाँ हो। तोरे जगह चल अब। हो गे, अलगाए सक जाबे। हाँ। छोकरा पिला हो के अपन के नहीं, अपन धर के लेती तो। हाय, कैसे लागिस? मजा आइस? फाइनली घर पहुंच के संगवारी हो। और रश्मि पूछ, कैसे लागिस? बढ़िया नहीं लागिस। कैसे लागिस? कैसे लागिस? कैसे लागिस? बदनाम कैसे लागिस रे? बढ़िया लागिस, बढ़िया लागिस, बढ़िया। बढ़िया लागिस जी, बढ़िया लागिस। त संगवारी, अभी तुरंत 12 बज चुके हैं और हम देख सकत ह घर से निकल चुके हैं। कुछ काम है हमन सरायपाली में, अचानक से निकल चुके हैं। ओतका टाइम आयन लकड़ी तोड़ के, तो हम घर में खाना पीना करें, नहायन धोयन और जस्ट अभी निकले हैं हमन। और घर में जल्दी जल्दी में वीडियो भी नहीं बनाए थे हम, तो ये अभी हमन निकल गए हैं, ये दे चकरदा पहुंच चुके हैं। सरायपाली में कुछ काम है, भैया भाभी मन भी आत हैं, छोटे भाई मन भी आत हैं, सब चीज आत हैं। त चलो चलथन सरायपाली। त संगवारी, पहले हम सरायपाली पहुंच चुके हैं। यहाँ पर रोशनी भी देख सकत है, यहाँ फोटो कॉपी सेंटर है, यहाँ फोटो कॉपी लगत है। अब पर्ची पत्र, आधार कार्ड और जोड़ा फोटो कॉपी, तो अभी खिंचा ले हैं स्टूडियो पहुँच के, जैसे सरायपाली आए घुसे हैं। और देख सकत है सिटी सरायपाली की, ये भी देख सकत है ये भी। तो यहाँ फोटो निकाल के दिही, तो हम चलबो दूसरा जगह। तो संगवारी, वहाँ से हमन आ गए हैं जहाँ पहुँचना रही संगवारी, तो ऊपर में जात हन संगवारी हो। यहाँ पर कुछ काम है हमन के पर्सनल, तो आप ला तो नहीं बताओं मैं। तो ऊपर चढ़थन, काम ला निपटाथन, फिर आप ला मिलथन, फिर चलबो घर। तो रोशनी भी मन चढ़ गए होते। संगवारी, फाइनली काम हो गए, जो पर्सनल हमन के काम रहिस, वो खत्म हो गए। 1 या 2 घंटा लग गिस हे समय। तो चलथन, नोबी के फोन आके, नोबी भाई, अरुण भाई के, ओमन आज पिकनिक करत हे, चिकन खाबो। तो ये मत तो देखिए अपन घर, मैं चलथन नोबी भाई घर। तो संगवारी, फाइनली मैं नोबी घर पहुंच चुके हूँ। यहाँ भाई अरुण भाई, ये दे नोबी भाई, अरुण भाई के न्यू फोन देख सकत हो, 13 प्रो। मजा आ गया। सब ला हमन ना, एहन नान नान चिया पिला है हमन के यहाँ, मेरा भी नया है, मेरा भी नया है। इसका भी नया है। मेरा 12 प्रो है। इन लोग दोनों का बड़ा बड़ा है, मेरा मिनी है, मिनी है ना? मिनी को आए ना। मोतीलाल भी अब 15 प्रो लेंगे। हाँ, मैं 15 प्रो लूंगा, लूंगा तो अभी नहीं लूंगा, देखते हैं कभी भविष्य में। तो यहाँ पर हमारा चिकन बनने वाला है, अभी खाएंगे इसलिए आए हैं। तो चलो देखते रहो, एंजॉय करते रहो। तो संगवारी हो, पहले अब खाए भिड़ गए हम, और सबके थाली में आ गए कुकरी भात। ये देख सकत ह, सबके थाली में आ गए कुकरी भात। ये देख, ये दे मोरो, देखत मन्नू भाई, अरुण भाई, तरुण भाई, नोबी भाई, मोतीलाल भाई। सिस्टम फाड़ दो। तो चलो खाते हैं हम। सिस्टम फाड़ दो। तो संगवारी हो, फाइनली मैं खा डारे हूँ, खा पी के आराम करे हन। और नवीन सुमित भाई के अब दूसरा घर जात हन, जात हन, कुछ कुछ बातचीत करबो, रील सील बनाबो, तब मैं चलूँ घर। तेला शोल्डर ऐसे हिलाना का? अरे, शोल्डर ना, तब तो आ जाते। चलो। अब मैं ज्यादा नहीं सिखाऊं, मैं मोर मूड खराब होत यार। ये कोच अभी यार शांति वाला नहीं है, कोच अभी देखा तो। चल। मेरा देखना नहीं। 1 2, 1 3, 1 4। नहीं, इसे ना। वो इतने होते ही ना। हाँ, अरे चल, अभी बढ़िया, अभी बढ़िया। मजाक ज्यादा हो वो इतने होते कि तीन मार देना है। तो संगवारी, अब मैं घर जात हूँ, भाई के रहेला, का गाँव ओकर जन बहुत ज्यादा मस्ती करेन, मस्ती मजाक करेन, रील सील बनाएन, देखे हा, झलक आप मन ला दिखाए हूँ मैं। तो वहाँ से अरुण भाई के संग में चल रहे हैं मोबाइल दुकान, और रवि सुमित भाई के संग चल रहे हैं पहले ओमन मोबाइल दुकान में कुछ कुछ वीडियो बनात हे। तो मोला लेट हो गए, मोला लेट होत रहिस घर जाए बा, तो मैं घर में निकल चुके हूँ। ये दे अब बेरोजगार पहुँचने वाला हूँ, तो चलता हूँ मैं घर। तो संगवारी, फाइनली मैं घर पहुँच चुके हूँ। जैसे आए हूँ, गाड़ी लेते भीतर आते हूँ और रोशनी खाना पीना पकात हे जगह। तो यहाँ पर देख सकत हो रोशनी, का सब्जी? डोड़का के सब्जी बनात हे, ये दे पकात हे। और डोड़का के सब्जी चुरत हे आज खाबो डोड़का के सब्जी में। तो संगवारी, चलो आज के ब्लॉग मैं एंड करे हूँ। संगवारी हो, आज सरायपाली के बहुत जगह घूमेन, चिकन भी खाएन, आप मन ला बताएन ब्लॉग में, और घर में भी पहुँच गए हूँ। तो चलो ठीक है, आज मैं ब्लॉग एंड कर दो। आज के ब्लॉग अगर आप मन ला थोड़ा सा भी अच्छा लगिस होही तो वो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो। और एक बात संगवारी हो, भुला जात हूँ, आज है धनतेरस, ता धनतेरस के आप मन ला ढेर सारी शुभकामनाएं, जितना फिर मोर यूट्यूब फैमिली मन ला ढेर सारी शुभकामनाएं। तो इसी के साथ बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जावा इंस्टाग्राम में फॉलो कर लो। इसी के साथ ब्लॉग एंड करते हैं। बाय बाय, टाटा, शुभ दीपावली।